कित जा रहा था बाबू? मन्ने तो सारा घर म न्यू टोह लिया, जुकर छोटा बालक बाबू की गोज में खुले रुपये टोह्या करे। टोहण नै इसा मैं कुंभ के मेले में कोनी घूम रह्या था। 2 घंटे पहले तो आड़े तै लिकड़ के गया था। इतने में तेरा जुकर पाणी बिना सूख्या करे, न्यू बाबू बिना गिटवा सूख गया के? बाबू के करूं, इतना बड्डा घर में एकले का जी तो कोन लगदा। न्यू है, बहू आया पाछे तो तेरे बिना रह लूंगा, चाहे तू 5-5 दिन घर ना बड़िए। मेरे इसी ढाड़ कोनी उभर री, जो तेरा ब्याह होया पाछे 5-5 दिन लग मैं घरां ए कोनी बड़ूं। तेरे बहू आया पाछे ने देहली तै बाहर इतना भी पां कोन टेकूं। न्यू है, नई नई बहू 10-15 दिन लग तो बोल गल्ला चा प्यावेगी। अर पाछे का तो मन्ने बेरा है तेरे बरगा खसिए पाड़ का, बहू का मेरे कानी मुंह भी कोनी होण दे तू। बाबू, मैं दसरंग बरगा बहू के इशारे पे चालणिया कोनी, मेरे तै फालतू तेरी सेवा करवाऊंगा। पर तू एक बात का ध्यान रखिए, लाल लत्ता दिख्या पाछे तेरा मन खाटा खाटा हो जाए है। जै किमे गड़बड़ कर दी ना, फेर बहू की जगह मैं सेवा करूंगा तेरी। तेरी सेवा तो पैंडा छुटवाण का मारया तो ब्याहूं सूं तने। तू डरे ना, जो तू सोचे है ना, वा पट्टी मेरी आंख्यां आगे तै खुल ली। ईब ने मैं तेरी बहू ने तेरी ए मानूंगा। न्यू बता, रोटी पो ली? चून ओसण के देओगा, जब्बे तो पोऊंगा। तन्ने के बेरा कोनी, मन्ने चून ओसणना कोनी आंदा, घणा पाणी पड़ ज्या है। न्यू बता, इस थैली में के ले रहा है? इसमें ले रहा हूँ सल्फास आली गोली। लेगा एक आधी? मैं किम्मे चीज लियाऊं, उसे की चेकिंग करण लाग जाएगा। हरामजादा, के पाछले जन्म में बुखार चेक करण आला थर्मामीटर था यो? देख, न्यू कूद के पड़े है, जुकर हलाऊ बाछड़े के ऊपर जुआ टेक दिया हो। तेरा भरोसा तो कोनी, करया के के ल्यावे तू। पाछे सी सेंट ल्याया था, उसने मार के खत्म नहीं हो लिया, इतने घरां ए कोनी बड़्या तू। घरां बड़्या था रे, बड़्या क्यां तै कोनी, विक्की कै तै उलाहणा आया था रे। एकला उलाहणे तै काम कोन चाल्या था, ठा के भी ल्याणा पड़्या था तू। तेरी इन्ने घटिया घटिया हरकतां की वजह तै तो बहू का घूंघट ठाण आला प्रोग्राम 9 साल लेट हो गया। ठीक हो गया, लेट हो गया तो नहीं अपणे घरां बड़ी पाऊं रे। तू किसे का उलाहणा दे के आण जोगा भी कोन रह रे। ले, देख ले, कदे तेरा कालजा बाहरी गेट की ढाल 1-2 इंच टहल जा। ये तो लत्ते सैं। फिर तेरा तो न्यू हो रही थी, जणू करया किसका प्रेम पत्र ले ही पाओगा। इब होगी तसल्ली? होगी, होगी। अर जै थोड़ा बहुत और शक रह रहा ना, तो लाग्या लुग्या इन लत्यां नै और काढ के दिखा दूंगा। तेरा शक न्यू मिट जाएगा, जुकर बोर्ड पे गद्दी मार दी अक्षर मिट जाया करें। ना, लत्ते काढण नै तो रहण दे, सीली बाल चालै है, तेरे मुंह को लिकड़ जाएगी, फेर तेरा कई दिन सोड़ में बालक सा बोच के रखणा पड़ेगा। बाकी तन्ने शर्म तो कोनी आंदी? शर्म तो आजकल बहू नै जेठ भी दिख जा है ना, उसनै भी कोनी आंदी, फेर मन्ने क्यों आओगी? बातां नै बिना कागज आली गाड़ी की ढाल घुमाओ ना, सीधा बोल, के खाज है तेरे? एलर्जी आला डॉक्टर पाकण नै तो रहण दे। न्यू बता, ब्याह मेरा अर नए लत्ते ल्याणदा तू हांडण लाग रह्या है। फेर मैं के चौकीदार का ब्याह बताऊं हूँ? तेरा ब्याह है जब्बे तो मैं ये नए लत्ते ल्याया सूं। पुराणी धोतियां में ने एक एक बेलात के मोरे हो रहे हैं। तेरे फेरा पे बैठूंगा ने, जब मेरी लुगाई हांसी कोनी उड़ाऊंगी। फेर तो लत्ते सही ल्याया तू, जब पाटी धोती पहर के चल्या जा ने, तन्ने बाहर काढ के फेरे लेणे पड़े रे। तेरे हालात बता पाछे तो मंडप में बहू आवे कोनी रे। तेरे तै मन्ने कितनी बार कह ली, दो बोतल ल्याया कर, एक बोतल तै सा ए नहीं होंदा। न्यू लागे जणू ठेके पे तै कोनी आई हो। रपिये तो तेरे पै पौआ के भी पूरे कोनी पांदे, अर बोतल चाहिए तने दो। जै दो बोतल चाहिए ना, तो रपिये भी ल्याया कर। अरे रपिये लेके आऊं, जब तो मेरे बाबू के दो बार हार्ट अटैक का झटका लिया। 2 महीना में 45,000 रुपये की दारू पीगी, और तू एक दिन दारू प्या के ने 7 दिन लग मेरे घणा नशा होए पाछे मेरी गोज में तै और काढ़ काढ़ के ले जाए। ठीक सै भी, तन्ने बेरा पाट लिया तो आगे तै कोनी काढूं। इब और रपिये तो कोनी लेण ने, घरां चालां। देख, वो रपिये आण लाग रे, इस पै खोसांगे। और यो गाम का भी कोनी लागदा। ना, यो रपिये खोसण आला काम कोनी करां। पाप होगा। हैं? या दारू पी के नै कौन सा गौशाला में चंदा देण जितना धर्म करण लाग रहा है तू? अर दारू पीण तै तो चिड़िया मारण जितना पाप होवे है। स्त्री ज्ञान की पोथी नै बंद करके नै खड़े हो ले। के बात सै? मेरा रास्ता क्यां तै रोक्या सै ताम नै? हमने तो कितना रोड के बीच दीवार चिणी। तू नू कर, 200 रुपये काढ़। तम तो दारू पी रहे सो। आज जब तो 200 रुपये मांगां हाँ। जै हमने कोठी बनानी होंदी तो आड़े गेर के तेरा गुर्दा नहीं काढ़ां है। तन्नै शर्म आणी चाहिए, लुगाई होके दारू पीण लाग री, क्यों माँ बाप की बेइज्जती कराण लाग री सै? ये लोग होके दारू पीण लाग रे, जब इनके माँ बाप के कौन सी फुल्लां की माला घल्लै है? अर रही लुगाई आली बात, इस गाम की लुगाई कोनी मैं, इस गाम की तो छोरी हूँ। लुगाई तो आगे बनूंगी, जै जिंदा रहगी तो। जै तन्नै जिंदा रहणा है ना, तो 200 रुपये काढ़ दे। इस गाम का कोनी, या बात सोच के नुकसान करा लोगे। इस गाम में मेरे जानकार बहुत सैं, एक फोन कर दे, नू भाजे आवैंगे, जुकर लासी दिखदे कुत्ते भाजे आया करें। अच्छा, फोन भी ले रहा है? तेरी शक्ल देख के तो नू लागे है जणू तो ये लत्ते भी तू पिंड आले तै ठा के ल्या रहा हो। एक बार फोन मिला के नू तो देख ले, रेंज सै के नहीं। मिला फोन। इब नू और बता दे, 200 रुपये देगा अक फोड़ूं इस फोन नै? ना, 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 डट, डट, डट। नू कर, 200 रुपया में फोन ए ले ले, नहीं 17,000 में भी तो ले आया था। ल्यो, पकड़ो 200 रुपये। ले तू भी, इब बेशक तै अपने जानकारां धोरै जाके चाय पी ले। ले तू भी लिया, बिना पर्चे मिलण आली टेंशन की दवाई। हाँ? बाबू, ओ बाबू, बाबू, खड़्या हो ले ना, रात नै के शटरिंग बंद था। के बात होगी? इब्बे तो आँख मिची थी, अरे इब्बे तन्नै डंडा दे दिया उठण का। बात का के तन्नै बेरा कोनी, मेरा ब्याह रहा रे। ओ मंदा बोल ले, इसा तू बणी में कोनी। चौकीदार तै भी ठाडे ठाडे रुक्के मारण लाग रह्या। जब पड़ोसियां नै सुणगी नै, चाहे पाकिस्तान में तै भी बहू आंदी हो, उड़ै भी जा लेंगे टाल करवाणे। ठीक सै भी तो बाबू। आड़ै आ तू, आड़ै आ एक बार, बैठ। हरामखोर, मन्नै इतना मंदा बोलण की भी कोनी कही थी के तेरी आवाज दो दिन लग मेरे कानां लगे नहीं पहुंचे। बाबू, मैं नू कहूं था, निकासी किसका ट्रैक्टर में तारेगा? इब तो तेज बोलूं था, नू बता, इब क्यां खातर मारया है? रांडा रहण की बात करे सै, ज्यां तै मारया सै। मन्नै तेरे आगे नू कह राखी रै, तेरे ब्याह का गाम में किसे आगे जिकरा ए नहीं करणा सै। अर तू निकासी तार के नै गाम आल्यां तै नू कहणा चाहवै सै, अक मेरा ब्याह सै, कर ल्यो के करोगे। बाबू, एक तो तू तेरी जबान पर आया करे। मेरी ए पै सूं, तेरी पै कद खाट घाल ली मन्नै? एक बार मेरा ब्याह हो लेण दे, खाट तो तेरी आड़ै डांगरां में रहेगी। के कहवै है रे? कहण जोगा के तन्नै छोड्या हूँ, दो बार तो तन्नै थप्पड़ मार लिए मेरै। मैं नू कहूँ था, एक बार मेरा ब्याह हो लेण दे, तेरी खाट मेरै बराबर आले कमरे में घालूंगा। वैसे रे, बराबर आले ए कमरे में घालेगा? और तेरी मेरे आले कमरे में खाट घाल दूं? उस दसरंग नै आड़ै डांगरां आले कमरे में खाट घाल राखी थी, जब तो तन्नै इतना भूंडा मुंह कोनी करया, जितना भूंडा मुंह डांगरां आले में तै मेरै बराबर आले कमरे में खाट घालण की कह्या पाछै करया है। भूंडा मुंह तो मैं रोज करया करदा, पर तन्नै मेरा भूंडा मुंह देखण का टेम तो कोनी मिल्या करदा। गाम की सारी लुगाई गालां में हांडणा बंद नहीं कर लिया करदी नै, इतने के तू घरां आके बड़्या करदा। बाबू, इन बातां नै छोड़, फेर करांगे। फेर तू घंटा करेगा? ब्याह होंदे ए एक साल लग तो तू कमरे तै बाहर कोनी लिकड़ै। छो ठाण लाग रह्या मेरै। खुद की बुराई होंदी है, इन बातां नै छोड़। अर मेरी बुराई करणी हो जब, सुसरे का चाहे सुई गेल्लां मुंह सीम दियो, फेर भी बोलणा बंद कोनी करे हो। बाबू, तेरे दो धेल्यां के लेक्चर में काम की बात नै भूल जूंगा। अर तू नू कहवै था रै, अक तेरे ब्याह में सारे सोण पूरे करांगे, फेर तू निकासी नै क्यां तै नाटै है? निकासी तै कोनी नाटदा, ट्रैक्टर पै बैठ के तमाशा करण तै नाटूं हूँ मैं। आड़ै तै नहा धो के अर पुराणे लत्ते पहर के एक झोले में सेहरा घाल लिए, आराम तै ले जाके तेरी भैया पै धोक मरवा के ल्याऊंगा। हाँ बाबू, फेर सेहरे नै झोले में ही रखूं? ना, मन्नै पहरा दिए, झोले में ही रखूं। हरामजादा, समझावड़ी बातां नै तो चाहे इसका मैडम धोरै भी ट्यूशन ला ल्यो, जब भी कोनी समझै यो। अर बिना समझावड़ी बातां नै घर तै बाहर जोड़े जोड़े की ढाळ जब्बे पकड़ के खड़्या हो ज्यागा। सारे रास्ते सेहरा पार के कोनी चालणा। जब धोक मारे नै, जब 10 एक सेकंड पार लिए बस। आगी समझ में? हाँ, आगी समझ में। तू मेरा ब्याह कोनी करदा, रैली काढ़ेगा। राम राम जी। ओहो तकरार, राम राम भाई, राम राम। आजा बैठ जा। और सुणा, घर परिवार में ठीक होंगे सारे? हाँ, घर परिवार में तो सब ठीक सै। बस घर परिवार में ठीक होणे चाहिए, औरां कै चाहे रोज आग लागती हो, हमने के होल भूंजणे हैं। और सुणा, क्यूकर आया? बसाण की ना बूझो जी, रास्ता में दो जण्यां नै दिमाग खराब कर दिया। हाँ, मोड़ पर दो पड़ने कुत्ते हैं, आणिये जाणिये माणसां नै घणे दुखी करे हैं। ना जी, वो कुत्ते कोनी थे, माणस ए कुत्त्यां बरगे थे। मेरे 200 रुपये खोस लिए। अरे फेर तन्नै उस्से टाइम मेरे धोरै फोन करणा था। मेरे साळा का इसा हाल करूं है, ज्यूकर कई डांगर बढे पाछै गेहूं आळे किल्ले का हो जाया करै। एक नै भी साबत नी छोड़ूं है। फोन भी मिलाऊं था, फोन का लॉक भी कोनी खुल्या था, उसतै पहले फोन खोस लिया। अच्छा, या हरकत करी है मेरे जाणकार गेल्या। तू न्यू क्यां नै कर, चाल इब्बे चाल, चा उन्हां कै प्याऊंगा तन्नै। चाल, तकाजा कर ले, पिछाण तो लेगा ना उन्नै? हाँ, पिछाण क्यों नहीं लूंगा? इसा सुथरा फोटू तो कैमरा में भी कोनी आवै, जिसा सुथरा फोटू उस छोरी का मेरी आंख्यां में आ रह्या सै। चाल, इब्बे तो उड़े पाऊंगे। ओहो, छोरी थी? फेर तू न्यू क्यां नै कर, आड़े बैठ जा, आड़े बणवाऊं हूँ चा। न्यू है ना, आजकल इसा ए जमाना है, अर छोरी की बात सै, जब झूठ भी कह देगी ना, वा भी साची हो जाएगी। बैठ जा, बैठ जा, कोई बात ना भाई। हाँ, आप खातर कोनी होगी कोई बात, आपने के उल्टा जाणा सै भाड़ा भर के। अरे तू फिर चिंता ना करे, मैं दे दूंगा भाड़ा। चिंता की तो बात ए सै, बता, इस गाम की छोरी भी दारू पीवै सै, इसियां नै इनके माँ बाप क्यूकर ब्याहोंगे? अरे को क्यूकर ब्याहो, आपां नै के घड़ी साइकिल देणा है, न्योता होगा, जीम आओगे अर कन्यादान घाल आओगे। अरे इन बातां नै तो छोड़, तन्नै म्हारली छोरी का तो घणे बढ़िया घर में रिश्ता करा दिया। उससे बढ़िया घर की तो बताण आया सूं। कितने क बढ़िया सैं, एक नंबर के झूठे डिफाल्टर आदमी सैं। आप उनकै गलत रिश्ता कर आए। अरे फोन पर तो 2 घंटे ताईं वाह वाही करी तन्नै उनकी। जब तै न्यू कह था अक इन बरगे माणस 100 देशां में भी हांड लेगा, जब भी कोन्या पावै। अरे इब इन्नै गलत बताण लाग गया। मैं उननै गलत कोनी बतांदा, जो छोरा मन्नै बताया था, उनकै तो आप गए कोनी। बिचारे बाट देखी गए, भुजिया बिस्कुटां नै भी कुत्ते ठा लेगे। अरे तन्नै सौदा नाम बताया था, उन्हां कै गए थे। अर उसनै तो भाई अड्डे पर तै बैठ्या कै मोटरसाइकिल पर इतनी करड़ी बजाई थी, जणू किसे कै दाग पर लेट पहुंचण का डर था। वो सौदा कोनी था, गाम का टॉप डिफाल्टर गंदा धारे था। वो आपनै झूठ बोल के आपकै खुद कै घरां ले गया। तकरार, वो बेशक सौदा ना हो, पर उसकै घणा ए सौदा था। माणस नै दिखणा बंद हो जा, उस तै परे नै के भी अपणे किल्ले बतावै था। अर बोलै इतणा मीठा था, आजकल तो इतणे मीठे रसगुल्ले भी ना आंदे। वो सारी झूठ बोलै था। उस पै दो किल्ले थे, सारा की अफीम सी चाट गया। इब उस पै कर्जा सै, दो किल्ले आ जाए इतणा, अर छोरा दारू पीवै सै। अच्छा रे, गड़बड़ हो गया तो। इब के करूं, मैं तो रिश्ता ही पक्का कर आया। किमे पक्का कोनी, एक फोन में कई टुकड़े होए पाओगे, नाट जाओ। अर पक्का उसका करे, जो छोरा मन्नै बताया था, दो कट्टे सिमट के गेर के। उस धारे नै झूठ बोल के रिश्ता पक्का कराया है ना अपणे छोरे का, इब मैं भी उसके घरां जाके उसकी बेइज्जती करके रिश्ते की टाल करूंगा। तन्नै ठीक टाइम पै आके मेरी छोरी गलत घर में जाण तै बचा ली, नी मैं तो इब्बे पूछण आळा था, बरात लेके कद आओगे? आप बरात की चिंता ना करो, जो छोरा मन्नै बताया था, तड़कै आके उसका रिश्ता पक्का करो, आपकी छोरी राज करेगी। ठीक सै भाई, तड़कै हम दोनों भाई आके अर छोरा देख लेंगे, जब पसंद आ गया ना तो रिश्ता पक्का करके उस धारे के घरां चालेंगे। 500 रुपये लेणे, जुणसे रिश्ता करते टाइम दिए थे। अरे रिश्ते की इसी बात मार के नाटूंगा, वो तो अगली माँ का जन्म लेके हट के आँख खोलेगा। बाबू, ओ बाबू। डट ज्या, नू बिना कोनी सोण दे मन्नै, कोनी सोण दे मन्नै। हरामजादे नै सारा दिन हो गया, आँख मीचूं हूँ जब्बे अलार्म की ढाल बाजण लाग ज्या है। मारै क्यों है? तन्नै बेरा कोनी मेरा ब्याह रहा? फिर ब्याह सै तो मेरा खाणा पीणा हराम करेगा के तू? इसी के बात होगी मेरे साले की जो मेरा आँख मीच दिए याद आवै है तेरे? बाबू, मैं नू कहूँ था। अरे तू किमे कोनी कह था, चल्या जा आड़े तै, नी मैं किते तै तोड़ दूंगा। फेर इब के, अगला जन्म लेगा ना तो भी तेरी फेरे लेण की आसंग नहीं रहोगी। या बात तो पूछूं था बाबू, अभी तो ब्याह की तैयारी करण में जॉन डियर ट्रैक्टर जितना हंगा ला रहे हाँ, पर यो ब्याह कद का है, नू तो बता दे। तेरा सुसरा के कह था, रिश्ता पक्का करया जब? वो तो नू कह था, तेरा जी करे जब आ जिए बरात लेके। मिला भी फोन, तड़कै ए चालांगे। नहीं नू बिना के तू दिन में सोण दे हमने। बाबू, मेरा सुसरा और धोरै फोन मिलाण तै पहले मेरा मामा और धोरै फोन मिला के नू बता दूं, अक तड़कै मेरा ब्याह सै, आज ए सारा लेके धर लेंगे। तड़कै तो एतवार सै, बाजार बंद रहोगा। देख ले, बाजार भी बंद रहो सै, पर तू बंद ना रहिए। तेरा एतवार कद सी आओगा यो, जो 2-3 घंटे सो ल्यूं तो। मिला ले तेरा मामा धोरै फोन। नू के चालू लुगाई की ढाल लखाण लाग रह्या सै। 98113, तड़कै ब्याह सै मेरा। हेलो मामा, राम राम। और मामी मुमी और सारे ठीक सैं? के बाबू? एक बार वो खटका दाबिए, जिसतै मेरी आवाज इन धोरै नहीं जा। दाबिए। ले, दाब दिया। दाब दिया ने, जो बात करणी सै वा कर ले। मामा ठीक सै, मामी ठीक सै, लाग रह्या करण। काल ए तो मिल के आए थे उनतै। इसे तावळा कै कौन गोली मार के जा था? अरे इसमें रिचार्ज भी आज 12 बजे लग का रह रह्या सै। सीधा नू कह दे, सेहरा लेके आ जियो और तड़कै मेरा ब्याह सै, फिर काट। मामा, तड़कै मेरा ब्याह सै, सेहरा लेके आ जियो। इन आख्यां तै गोली मारण की टाल करके ने, तेरे सुसरे धोरै फोन मिला के नू कह दे, अक तड़कै आवांगे बरात लेके। बरात लेके जागा बाबू? ना, तोप लेके चाल पड़ांगे। अर जांदी ए सारयां की होली सी मंगा देंगे। इस मूर्खा के उपप्रधान नै नू भी कोन बेरा, अक ब्याह में के लेके जाया करें। बाबू, मैं तो ज्यां तै बूझूं था, तू नाटै था बरात ले जाण तै, अक आप ही दोनों चालांगे, खामखा जाड़ बीच बीच के बोलण लाग रह्या। तू बोल बाला फोन मिला ले, नहीं जाड़ बीच बीच के मार भी दूंगा मैं। चाहे 100 जणे हो, चाहे दो जणे हो, अगले तो नुए बूझेंगे, अक भाई बरात आ ली के, अक सीधे नू कह देंगे, बाबू बेटा आ लिए के। बाबू, फोन तो कोन ठांदे। कोनी ठांदे? इब करा ले तेरी इसी तीसी। मामा धोरै फोन मिलाण का तकाजा करया इतने, तेरे सुसरे धोरै फोन मिला के नू नहीं देख सके था के फोन मिला है कोन मिलदा? इब तड़कै तेरा मामा सेहरा लेके आओगा ने, बिना ब्याह उसने पार कह के तू रेल के नीचे कट के मरेगा। जब मैं उल्टा था तो इसका मतलब सारे काम भी उल्टे करेगा के तू? मिला है मामा धोरै फोन, सेहरा लिए ये। बाबू, इसा छो मारया के मन्नै जाके उनका फोन बंद करया सै। बाबू, कदे तकरार तो नहीं पहुंच लिया उनका धोरै? इस बात का तो कोठड़े में जाइए बेरा पाटेगा। इब तू नू भाज ले, जुकर फाग आले दिन भाभी कोरडे मारे जब देवर भाज्या करें। भाज, आजा। मन्नै तेरे तै 20 बै कह ली, तू पिया मन्या करे, तू मानदी क्यों नहीं? मान रही है रे, रात का 9 बजे पी का आणा बंद करके, इब तो बस मैं दिन दिन में पीऊं। ए, जब इस दिन में पीणे नै भी बंद कर दे, गाम राम में बहुत बेइज्जती हो रही है मेरी, तन्नै किते बोलण जोगा नहीं छोड़ रख्या मैं। फिर तो बाबू मेरी ढाला दो पैग मारा कर, अपने आप बोलण जोगा हो जाएगा। दो चार लठ नहीं लाग लेंगे, इतना चुप्पे कोनी होवे। और रही तेरी इज्जत की बात, मन्नै तो पहला भी कोई तेरी इज्जत में कुर्सी छोड़ता ना देख्या। तन्नै कुर्सी छोड़ते ना देखे ना, तो ही मन्नै गाम छोड़ता देख लिए। अर छोरी, तेरे कारनामे देख के इतनी तो सरकारी आदमी की तनख्वाह कोनी आंदी, उस तै फालतू तो मन्नै शर्म आवे है। यार शर्म, हम छोटे थे जब कौन से देश में घूमण जा रही थी, पकौड़ा गैल दारू पिया करता, जब नहीं सोची तन्नै कि जो बालक देखेंगे तो तड़के वो ही करेंगे। आए जब मैं तो खेत का भी करया करता काम, डांगरां का भी करया करता, हैं? वो कोनी सीख्या तन्नै? अर पैन अर कस्सी की जगह या दारू वाली बोतल हाथ में पकड़नी क्यों सीखी तन्नै? बाबू, पैन अर कस्सी हाथ में पकड़ती ए चलाणे पड़े हैं, अर उसते जोर पड़े है। अर या हाथ में पकड़ती ए पीणी पड़े है। जब तो इब तेरा ब्याह करणा महाभारत आला युद्ध लड़न जितना भारी काम हो रहा है। गाम आळां नै तो बेरा ए था, इब बाहर आळां नै और बेरा पड़वाण लागी। बाबू, बाहर के माणसां गेल्या कद पैग बढ़ाती देखी तन्नै मैं? पैग नी भिड़ाए तो बोतल ल्याण के रपिये तो लिए सैं। आज तन्नै जिसके 200 रपिये खोसे हैं ना, वो तेरा रिश्ता करवाणिया था। शुक्र है उसनै न्यू कोनी बेरा लाग्या अक तू मेरी ए छोरी है, नी और गाम आळां की ढाळ वो भी तेरी खातर इसा ए बटेऊ टोहवै रे। बाबू, तू मेरे ब्याह की चिंता ना करे। और तेरी चिंता करण तेरी माँ आवैगी चैणियां में तै उठ के? 30 साल की हो रही है, तेरे हाण की छोरियां के दो दो बाळक हो लिए अर तेरी हो रही है रोज की दो बोतल। बाबू, मैं इतनी सुथरी रही, फिर भी मेरा ब्याह क्यों ना होंदा? ए, तू तो सुथरी है, तेरे लक्षण तो सुथरे कोन्या। दारू पीण आळी छोरी नै कौण अपणे घर की बहू बणा के अपणे गाटरां नै ठेके में धरवावैगा? बाबू, तू मेरी खातर बढ़िया घर ना देखे, मेरे बरगा ए कोई बेवड़ा टोह के ब्याह दे। रोळा भी माचैगा तो सवेरे नू कह के सुलझा ल्यांगे। कोई ना, नशे नशे में गलत बोल गया, एक एक पौवे में समझौता हो जाया करेगा। जब तेरे बरगे कै ब्याह दी ना, तो तेरे तै मिलण आऊंगा, जब केळां की जगह बोतल ल्याणी पड़्या करेगी। उस बिचौले नै चैन के लालच में दो बढ़िया घर बता रखे हैं। जै तेरी सच्चाई का नहीं बेरा पाट्या तो उननै न्यू जरूर बेरा पाट जागा अक बटेऊ बटेऊ बेवड़े ना होंते, बहू भी बेवड़ी पा जाया करे। बाबू, वो तो भाज गया। मन्नै भी दिखै सै। इसा मेरी आंख्यां का शटर सा कोनी पड़ रह्या। कमीण आगे मैं रोऊं था, मखा इसनै करड़ा बांध दे रै, करड़ा बांध दे रै, पर मेरी बात पै तो जमा ए ध्यान कोनी दिया। उसका बीड़ियां का बिंडल काढण पै हंगा लाई राख्या। बाबू, इब के करां, मेरा ब्याह कुकर होगा? जब मन्नै इस बात का बेरा होंदा तो 9 साल पहले ना बटेऊ बण लिया आली मोहर लुआ दूं तेरे। नू बता, उस तकरार नै आड़ै तै जाई कितना टेम हो लिया होगा? वो आड़ै तै गया जब मैं के लुक के देखूं था, टेम का तो बेरा कोनी बाबू। फेर मन्नै इतना जरूर बेरा है, उन्नै मेरा रिश्ता ही टाळा करवा दी। बाबू, मन्नै बहू चाहिए। फेर मैं के बटेऊ ल्याऊं सूं? चुप हो जा। नू रोया तै मेळ आली गुड़िया मिल सकै है, बहू कोनी मिलै। फेर बहू कुकर मिलेगी, नू बता दे, मैं तो वो काम कर ल्यूंगा।